અમદાવાદના નવરંગપુરા ખાતે નિઃશુલ્ક કર્જ મુક્ત અભિયાનના કાર્યાલયનો પ્રારંભ કરવામાં આવ્યો છે દેશભરમાં વિવિધ લોન જેવી કે કાર લોન હોમ લોન વાહનની લોનના હપ્તા ન ભરી શકતા વિવિધ બેંકોના આ હપ્તા વસૂલ કરનાર કર્મીઓ દ્વારા તંગ આવી અને ઘણા લોકો આત્મહત્યા કરી રહ્યા છે ત્યારે આ સમસ્યા સામે કર્જ મુક્ત ભારત અભિયાન સંસ્થા સતત લડત આપી રહી છે અને જે કેન્દ્ર અને રાજ્ય સરકારને આ સમસ્યાનું નિવારણ આવે જેથી લોકો આત્મહત્યા ન કરે તે માટે સતત પ્રયત્ન કરી રહી છે જે સંદર્ભે ગુજરાત ખાતે આ સંસ્થાની હેડ ઓફિસનું ઉદ્ઘાટન નવરંગપુરા કૃષ્ણા કોમ્પ્લેક્ષ ખાતે કરવામાં આવ્યું છે આ અભિયાનના પ્રણેતા શાહનવાઝ ચૌધરી દ્વારા ગુજરાતના લોકો માટે આ પ્રસંગે ગુજરાતના પ્રભારી રાજેશ્વર બ્રહ્મભટ્ટ ભારતીય મનોજ ઠાકોર ભારતીય ગોવિંદ અવસ્થિત રજૂઆતો સાંભળી હતી અને આ પ્રશ્ન જલ્દી સરકાર સામે મૂકવામાં આવે અને તેનો ઉકેલ સરકાર લાવે તેવી બાહરી આપવામાં આવી હતી આ ઉપરાંત કર્જના બોજ હેઠળ અત્યાર સુધી કેટલા લોકો દ્વારા આત્મહત્યા કરવામાં આવી તેની વિગતો પણ રજૂ કરવામાં આવી હતી તો અત્યાર સુધી દેશભરમાંથી આશરે 2 લાખ લોકો આ અભિયાનમાં જોડાયા છે અને આવનાર સમયમાં લાખોની સંખ્યામાં લોકોની એકત્ર કરવામાં આવશે જે લોકો આ સમસ્યાનો ભોગ બન્યા છે. देखिए मेरा मानना यह है देश में जो लोग भी कर्ज के कारण परेशान हैं उनकी समस्या सरकार को सुननी चाहिए। सरकार क्या कहती है भारत सरकार हो या राज्य की सरकार हो सरकार का मानना यह है देश में कोई भी व्यक्ति कर्जे कारण परेशान नहीं है मैं उन्हें कहना कि चाहता हूं कि एक बार यहां आकर देख लें अहमदाबाद में और यहां छोड़िए किसी भी मार्केट में जाकर के देख लें और व्यापारियों से पूछ लें व्यापार आज दस प्रतिशत भी नहीं रहा है स्थिति इतनी खराब है लेकिन कोई सुनने को तैयार नहीं है और जब यहाँ गुजरात में इतनी आत्महत्याएं होने लगी गुजरात की टीम ने लगातार मुझसे कहा कि सर कर्जे के कारण बहुत सारे लोग आत्महत्या कर रहे हैं हमें उन्हें बचाना होगा आप आ जाइए मैंने कभी मैं तब आऊंगा जब अहमदाबाद या गुजरात की जनता चाहती हो क्योंकि मेरे अकेले आने से नहीं होगा जनता को बाहर निकलना होगा तो उन्होंने कहा सर लोग लगातार आ रहे हैं मेरे पास मिलना चाहते हैं आप आ जाइए तो जनता ने बुलाया मैं आ गया जनता जहां बुलाएगी मैं आ जाऊंगा और आज अहमदाबाद में हूं मैं कहता हूं अहमदाबाद में छोड़िए अगर आप किसी गांव में भी बुलाएंगे मुझे गुजरात के या किसी भी राज्य के मैं वहां पहुंचने को तैयार हूं किसी को भी कर्जे के कारण आत्महत्या नहीं करने देंगे कर्जे के कारण कोई भी व्यापारी कोई भी नौकरी करने वाला जो लोग भी मेरी बात सुन रहे हैं गुजरात में या देश में कहीं भी हैं कर्जे के कारण कोई आत्महत्या मत करिए मैं आपका भाई आपका दोस्त आपका बेटा मैं आपकी लड़ाई लड़ रहा हूं और जो भी मदद होगी अभी तक तो हमने कहा था हम आर्थिक रूप से सहायता नहीं कर पा रहे हैं लेकिन हम एक प्लान कर रहे हैं सरकार से कर्जा मुक्ति कोष बनवाया जाए ताकि सरकार आर्थिक रूप से भी सहायता करे जिनकी ई बाउंस होने वाली है जिनका घर जाने वाला है गाड़ी जाने वाली है उनको बचाया जाना चाहिए खास करके आज गुजरात का उद्घाटन हुआ है कितने लोग गुजरात गुजरात की तरफ से के हैं तरह से लोगों को देखिए गुजरात के हमारे प्रभारी है, उसके बारे में तो पूरी जानकारी वो देंगे राजेश्वर जी लेकिन जितना मुझे जानकारी दी गई डेढ़ लाख से ज्यादा परिवार हमारे साथ जुड़ चुके हैं अभी और लगातार हर दिन पिछले पंद्रह दिन की अगर मैं बात करूँ तो पंद्रह दिन में लगभग हमारे पास हर दिन चार से पांच हजार नए लोग जुड़ रहे हैं यानी समस्या कितनी गंभीर है आप इसको समझ सकते हैं और जब गुजरात के लोगों ने कहा कि हम ऐसा चाहते हैं तो गुजरात की टीम ने तय किया कि एक कार्यालय बनाया जाए एक हेड ऑफिस बनाया जाए कम से कम गुजरात में जो लोग भी परेशान हैं वो लोग वहां आकर के मिल सके और कोई बैंक वाला कोई रिकवरी वाला कोई साहूकार कोई भी परेशान करता है यहाँ आइए यहाँ हमारा कार्यालय आपकी मदद करेगा और जो भी करना पड़ेगा करेंगे और जो बैंक वाले रिकवरी वाले बदतमीजी कर रहे हैं वो भी कान खोलकर ये बात सुन लें आपने जो अननेसेसरी अत्याचार कर रखा है जो हरेसमेंट कर रहे हैं ये चलने वाला नहीं है आरबीआई आरबीआई की की गाइडलाइंस गाइडलाइंस को को फॉलो फॉलो करिए यदि आप आप नहीं कर रहे आप गाली कर रहे रहे है, हैं हैं गाली गलौज बदतमीजी कर रहे हैं इसको स्वीकार नहीं किया जाएगा अभी देखिए ना यूपी में क्या हुआ चार चालीस हजार रुपए का लोन था उसका चार किस्तें रह गई थी उसकी पत्नी को उठा कर ले गए रिकवरी वाले और क्या कहते हैं अपनी पैसा भर दो तो पत्नी को ले जाओ अच्छा अगर पैसा नहीं भरेगा तो क्या करेंगे वो पत्नी से गलत काम करवाएंगे महिलाओं के साथ अत्याचार हो रहा है और हम चुपचाप सहते रहे ये होने वाला नहीं है और सबको आगे आना पड़ेगा मैं हर व्यापारी से हर नौकरी करने वाले से हर उस आम इंसान से अपील करना चाहता हूं जाति धर्म से ऊपर उठ करके इस लड़ाई को लड़िए ये ये देश की लड़ाई है जनता कर्जे की दलदल में फंसी हुई है व्यापारी परेशान है नौकरी करने वाले परेशान है महिलाओं के साथ दुर्व्यवहार हो रहा है इसको स्वीकार नहीं किया जाएगा साहब तो इसलिए गुजरात का आज हेड ऑफिस इन्होंने ओपनिंग किया लेकिन ओपनिंग तो देखिए ये तो कोई बड़ी कार्यक्रम भी नहीं था मैं मानता हूं हमें लोगों की मदद करनी है जितनी ज्यादा लोगों तक पहुंच पाए बस हमारा कोशिश ये रहेगा कि ज्यादा लोगों तक जानकारी पहुंचे उन्हें बताइए कर्जा मुक्ति अभियान चल रहा है अभियान पूरी तरह से निःशुल्क है और आप मीडिया के बंधु आप पूछिएगा जितने लोग भी यहाँ बैठे हैं एक रुपया भी किसी से लिया गया किसी से एक रुपया भी लिया गया क्या भाई एक रुपया नहीं लिया जाएगा नहीं। और कोई भी व्यक्ति कर्जा मुक्ति के नाम पर रजिस्ट्रेशन के नाम पर फॉर्म भरने के नाम पर एक रुपया भी मांगे तो उसकी पुलिस कंप्लेन कर देना वो हमारा आदमी नहीं है यह अभियान निशुल्क निशुल्क था है निशुल्क रहेगा मैं आपका भाई आपका बेटा आपका दोस्त आपकी लड़ाई लड़ता रहूंगा और मुझे पूरा विश्वास है सरकार को हमारी बात माननी पड़ेगी क्योंकि हमारी मांग जायज है मारू नाम राजेश्वर ब्रह्म भारतीय है હું નિઃશુલ્ક કર્જમુખ ભારત અભિયાનમાં ગુજરાતનો પ્રભારી છું અને આજે ગુજરાત હેડ ઓફિસનું ઉદઘાટન કરવામાં આવ્યું છે કે ગુજરાતમાં કેટલા જ સમયથી છેલ્લા પાંચ છ મહિનામાં જોવામાં આવ્યું છે કે દેવાના કારણે કેટલા વેપારીઓ કેટલાક વર્ક છે કે કેટલાક સામાન્ય વ્યક્તિઓ નોકરી કરવાવાળા આત્મહત્યા કરી લેતા હોય છે એટલે અમારી એક માંગ છે સરકાર સાથે કે તમે મોટા ઉદ્યોગપતિઓનું તો દેવું માફ કરી દો છો તો સામાન્ય જનતાનું પણ દેવું માફ કરો એમને તકલીફ છે એમનું પણ દેવો માફ કરો એ તો રાહત આપો એમને કોઈ પણ રીતે એમને સમય આપો કે બે વર્ષનો નિઃશુલ્ક મતલબ કે કોઈ વ્યાજ બી ના લાગે ને કશું નહીં એવો સમય આપી દો એમને તો સરકારે કોક ને કોક વાત તો અમારી માનીને જનતાને રાહત આપવી પડશે અમારો એજન્ટ આવનાર સમયમાં ગુજરાતમાં તમે ઓફિસ શરૂ કરી છે તો જે ગુજરાતી જે લોકો છે એમને આવકાર છે જે એમના માટે માટે એટલો તમારું કાર્ય રહેશે એમના ઓફિસ તો છે અને અમે ફોન નંબર બી બધાને આપીશું કે જેથી એ લોકો અહીં આવી ના શકે તો ફોન પર બી સંપર્ક કરે અમારી ટીમ અહીંયા આગળ ચોવીસ કલાક એમનો ફોન રિસીવ કરશે અને એમને મતલબ માર્ગદર્શન આપશે એનો કોઈ ચાર્જ લેવામાં આવતો નથી અમારી પાસે એડવોકેટની ટીમ પણ છે એ ટીમ પણ એમને ફ્રીમાં માર્ગદર્શન આપશે અને એમનું કામ કરશે છેલ્લા વર્ષોથી તમારું આ અભિયાન ચાલી રહ્યું છે કેટલા ટકા સફળતા તમને પ્રાપ્ત થઈ કેટલા